रायगढ़ जिला के बुगुल सरिया गांव म जंगली हाथी मन ह धान खरीदी केंद्र म करिन हवे उत्पात। ग्रामीण मन म दहशत के माहौल देखे जात हे। रायगढ़ जिला के वन क्षेत्र में जंगली हाथी मन के भटक के वन ग्राम क्षेत्र में आए से वहां के रहने वाला मन में दहशत के माहौल देखे बर मिलत हे। बगुरसिया गांव में धान खरीदी केंद्र में हाथी मन के हमला से वहां काफी धान के नुकसान हुए हे। कहे जात हे कि हाथी मन अपन साथ में दो बोरा धान ला भी सूंड में भर के ले गिन हे। दहशत से गांव वाले लोग मन काफी देर तक तमाशा देखत रह गिन। 10 दिन के भीतर में दूसर घांव ऐसे हो हे, जब धान खरीदी केंद्र में जंगली हाथी मन पहुंच के उत्पात मचाइन हे। ये घटना के जानकारी वन विभाग के अधिकारी कर्मचारी मन ल भी दे दे गे हे। देर रात की घटना होए के सेती यहाँ निगरानी करना भी संभव नहीं रहिस हे। एखर बाद रायगढ़ वन क्षेत्र के अधिकारी कर्मचारी मन लगातार भटके हुए हाथी मन ऊपर निगरानी रखत हें। संगे संग ग्रामीण मन ला सावधानी बर निर्देश दे गे हे कि ओमन ला जंगल के क्षेत्र में जाए से बचना चाही और धान खरीदी केंद्र की भी सुरक्षा बढ़ाना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।